री खुशबू, मने तो भूख ही घणी लागी, काई करूं। ले बीनणी, अब तू खाऊं खाऊं मती कर न काम कर बोली बोली, टाबरियां ने भूख लागी, पहली ब्यां ने जिमा। लो, मैं थे यां ने जिमाओ जित्ते मैं बाहरला कमरा में जाऊं, ब्यां ने मेहमानां ने तो देखणा पड़ी। भाभी सा, थोने थोरे बाप री होगन है, थे मने हाची हाची बात बताईजो, थोने भूख लागी कि नी लागी? हमें थू होगन ही एड़ी दे रही है, तो हाची बात तो बताणी पड़ी। भूख तो मने ही घणी लागी, पण काई करूं, हऊजी रे आगे मारे तो बोल निकले ही कोनी। तू तो बड़ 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 बोल जावे, मने तो हऊजी डर ही कड़ो लागे। जणो पछे थे इती फॉर्मेलिटी क्यां करो, मने तो भूख ही कोनी लागी। अरे बाई, हऊजी रे आगे कीकर केऊं भूख लागी? हमार के टाबरां ने तो जिमावणा है, पहले थोने जिमावां। ले हमें तू टाबरां ने जिमा, ए लई बैठा भूखा। अरे जिमाऊं, जिमाऊं, टाबरिया तो मारा घणा लाडेसर टाबर है, यां ने तो मैं मार फटाफट जिमाऊं। लो टाबरिया, दो दो भेळा बैजो, हाँ बेटा, धापन जीमजो, भळे कीं चाईजे मने कहीजो। हाँ बेटा, भूखा मती रहीजो, हाँ, जियां भावे जियां लेन जीम लीजो। अरे काकी सा, जीमण आया हो तो धापन ही जीमां, भूखा किण वास्ते रेवां?